तरबियत फुकदान दी इस्लामी तलीमात एगेना बेखबरी दा मुंग दुमरा पूरे पो खुदा परस्ती के कमजोरी रगलियो दे अल्लाह पो इबादत के दे अल्लाह पो मारिफत के चे मुंग दे खुदाई पहचान हम ठीक न दे कड़े दे खुदाई दे सिफात पहचान हम मुंग ठीक न दे कड़े ए मुंग ईमानियात बंदे हम दस्तरस नश्ता दे एतकादियात ना हब खबर पाते शुवी घटे घटे अकीदे मुंग प अमन तो बिल्ला बांधे ईमान मुफस्सल ईमान मुजमल बांधे पैगे नहीं ऊपर मुंग प खुदा परस्ती की दुमरा कमजोरी रगलियो पिंजो वक्त अलमुस कौमा जुमेल मुस कौमा ईदैन मुस कौमा जनाजिल मुस कौमा इस्तिस्काल मुस कौमा दाल मंजूना कौमा दे दिल मंजूनो ना बेखबर दे इबादत व आदत शिकल की नो पद्दी सरा बदे गाड़ा खलास शी हो नताइज पो मुरतब की ना नताइज मुरतब कवलो दा परा दे अगी असल रूख ततलल पकार इबादत पर असल रूख बांधी उशी अपा स्पिरिट बांधी उशी इबादत को दे रिया शिकार न होगी दा रिया शिर्क ते शिर्क जुल्म दे वाला न मफ दा उस पजड़ा बंदे मेहनत कवल दी और खपल जान बंदे मेहनत कवल दी खपल जाविया निगाह बदलवल दी चे दे माँ दे इबादत शैतान जालिम दे माँ इबादत दे नफ्स दे शैतान शिकार न हो गर्जी दा नूर तखयलु दा पारनश बल्कि दा मुखलिस दा अल्लाह खालिस दा अल्लाह रजा दा पर गर्जी लका तहज्जुद सुख कई वो तहज्जुद टाइम के सखासा वकिया शुवी नो गे बयान कवलो दा पर दा तहज्जुद जिक्र मा कवा वा प बल कंटेक्स्ट के बयान तहज्जुद खुदा पटेल मुजदा दे हरमैन ओ दे मक्के मुकर्रमी दे तारीख बारे की बार बार दे उम्रे ओ दे हज जिक्र मा कवा वा आम जर्नल गकी जिक्र होगा जदा से नो लका गी सर बेत द खपल इबादत दा खालिस अल्लाह दा परा ओ दे इखलास के ढेर ज्यादा जोर दे बरकत मशहूर वाकया चुकुमा हदीसों के रजी द्रे कसान दी वगे बंदे घर दे ओ घर के पैगम दे काने रहू गर्जे द वा घर खुले टोला बंद कड़ा असुरी खुला बंद शुआ हैस सदै सरा इमदाद न हो हैस लरे कवलो दा परावा घट काने र गुर्जत ले वगा दे द्रे कसानो को बस के दा खबर न हो चे दा घर ना बार रहूज यो जान सोच के खपल कबूल अमल वसता अल्लाह तवर की घर काने दे घर दे खुले न लग खजी अबल दे खपल यो कबूल अमल चे अल्लाह ता कबूल वी गे वसता अल्लाह तवर की यो बिया लग लरीगी और बिया बल वर्ता वसता दे खपल इखलास और दे नेक अमल वर की और घर अखला कुलौकी की काने लरीकी की ते दे बार रहूस दा वाकया मुंग बार बार आरू दा दे इखलास पर बुनियाद बंदी चे अमल खालिस ते अल्लाह रजा दे पड़े नो दे खबर गरज में दा दे चे खुदा परस्ती की मुंग अलमुस को वो अलमुस न बेहबरा अलमुस दिल मुस पर रूह बंदे बराबर न दे अलमुस माने वो दे तफसीर न बेखबरा अरकान दे तादील न बेखबरा नो पैगे के निकार संग पैदा की पुलमुंस की खुशू खुजू पैदा कवलो दे पारा खुन पैदा कवलो दे पारा नवाफिल दी सुनन दी सुन्नत दी नवाफिल दी चागा पकूर की पो फराइजो की इस्लाम देर आदिलाना निजाम पेश की
اسلام په فرایضو کې د امامتی په باب کې اجتماعي المنځ په باب کې ورته وایي چې فليخفف صلاته د المنځ کې تخفیف راولا اجتماعي 15 وخت جمع المنځ کې امام تا د مختصر المنځ پړو کول احکامات المنځ په جلدی وګ د المنځ مکوا زکه چې د تاپ مقتدیانو کې د هر قسم کس ولاړ دي بیمار ولاړ دي صحتمند ولاړ دي بوډا ولاړ دي کمزوري ولاړ دي حاجتمند ولاړ دي نو په دې کې یعنی مختصر الموز کوا زکه چې په الموز کې خو یو کس بیا او دسته زکولو ته جزیل موز ماتي شوگر بیماران ہوتا او داس نور دی بوډاګان چیزی اغا پغی کې ډېر داسې بیماری راشي چې غتا د تشی امتیازو تکلیف بار بار کی کې ډېر زر زی مختلف بیماریانو په بنیاد باندې په فرایضو کې دا مسله ده چې المنځ به وړو کا کای مختصر به کا نو اوس چې ته اوګدې سجده اوګدر وکوګان هدي د پر صلات تسبیح وکا په ژوند کې خو یو ځلی کول پکار دی په کال کې کول پکار دی په میاشت کې کول پکار دی هفته کې الله پاک چا ته وخت ور کړی وي د هر هفته صلات تسبیح کول 75 پیری پیغه کې مونږه دریمه کلمه وایو په یو رکعت کې 25 پیری دریمه کلمه راځي لس پیری یو پیری پنځل لس پیری داسې مختلف پر رکوع په سجده او هغه نه مخ کې د کې صلات تسبیح منځ ده اره هفتوار دې ټایم ټیبل جوړ کې نو دا صلات تسبیح او دا نوافل او دا سنت او دا تهجد پهغه کې بار بار اوګدې سجدي کول دا مونږ ته هغه پر اکټس رکی چې په الموس کې باندې کار راځي خوند برازي حالانکه د سجدي په حالت کې الله پاک ته انسان ډېر نږدې وي مسلمان نو مونږه عام روټین کې خپل سجدي وګورو عام روټین کې خپل منځ وګورو نو هغه چې الموس کې هغه غن وي نو هغه غن اثرات هم نه مرتب کی مخ کې وختونو کې په دا یو 2 رکعت الموز باندې مړی راځوندې شوی دي صحابه کرامو دور ډېرې مسلې په الموز حل شوی دي او نن د ما مسلې نه حل کیږي نو دا وجه دا چې نن په ما کې هم فرق راغی د ما په علم کې فرق راغی ما په عمل کې فرق راغی ما په خدای باندې اعتماد کې فرق راغی په خدای مکمل اعتماد نه نو دا د مادیت دور کې چې هر طرف نه د مادي او د مادي اشیاء او مادي ضرورتو بول وی خبري وی نو بس په ذهن کې هغه مادي شیونه راځي او هغه مادي شیونه چې کوم دي هغه د مسایلو د حل لپاره مونږه پیغه پسې تګدو لګیایو او روحاني مرض تشخیص مسلمان یې او د بل نه خیا هر سړی بس وای چې زډیر تکړه مسلمان یم نو چې هر سړی وای چې زه تکړه شوم نو کمزوري مسلمانان چرته پاتې او کمزوري ختم هر مسلمان تکړه ده د بل نه ډیر خیا مونږ چې کوم احتساب پکار و د یو مسلمان و د مؤمن د ځان سره غریبان کې قتل هغه سیس په مونږ کې کمزور شو نو دې وجه د مونږه د ژوند